बाटी मोज दूचू। बरोबर। बेन हाव की ना के? हा। खालेर नी येंदु ना? खालेर। खालेर, हम गमारे जक केरो कोनी। हा। पालडा लेलदो। लिदो। खणकी खणकी बाटी दोई पालडाम नाको। नाको। अब कतराई फिक्स तोड़। हा नी। एकेम कमी, एकेम ज्यादा भरावच। भरावच, भरावच। अतराक तरी। हा नी। अन जेर माई ज्यादा भराव। भराव। माटी एक कोळ तोड़न खाल। उदे। हा। ई माटी परबातीती भुकोर नी। हा नी रा। आ एवढी ती तोडली तर म्हणजे एवढी कमी वेजा। उदे। वांद्रेन काही करतो तोय देख रे बरोबर। हा नी, टक टक देख रे तोय। अब एवढी ती ज्यादा वेगो। वेगो। एक कोळ तोडलं, ई खाल। उदे। ऊ वांद्र परलो देख। हा। हा मामा, बरोबर कर, बरोबर कर। हा, बरोबर कर। हा, हा, कर बरोबर। हा। अब हानू करतू करतू। हा नी रे। एकच बाटीर माटी खागो, दोई वांदर नुजरे गे। हा। करण। हा नी। रेजावत मन क्या नो? रेजावत, रेजावत। हा, हम मोठ मळरी जको हम खारे कोनी बरोबर, लोकुन हातेम देरे छा मोजेन। मळरी जको हम खारे कोनी। हा, लोकुन मोजेन देरे छा, ऊच खाजारो छा, मानूच खारे छा। हानू वेजारी छ। हा नी रे। करण। ओ। लहानपणा मोठा घेशील वेड्या। बाराच्या भावात जाशील रे। एक दन तम हम चले जायवाळ छा। हा, पुन्हा कोनी आयवाळ छा। पण गण रे जायवाळ छा। हा बा। मिठे मिठे गोबलिया वडगे। मिठे मिठे गोबलिया। मिठे मिठे गोबलिया। मिठे मिठे गोबलिया। मिठे मिठे गोबलिया वडगे रे, काही वडगे। काही डगर गे रे। मिठे मिठे गोबलिया वडगे रे। काही वडगे, काही डगर गे रे। काही वडगे, काही डगर गे। हा। ए गामेर माईती लाखेती लोक चले गे बी। चले गे, चले गे। चले गे नी? हा। पण आचो वागो जेर किंमत आज बी छ। छ नी। ओर फोटो बाहेर घरेम छेनी। हा। बारेर घरेम छ। नी तो तारण मार जर तेरवी वेगी। हा। माईर घरे my photo, माईर घरे। हा, नी। बार कना काढच मालूम छ? कना? फक्त पोळार दन काढच। उदे। लोक आता पगू पडच वर। पडच। हातरीच किंमत छ। हा, जीवन, जीवन डेअरिंग करेर छेनी। छेनी। जीवनेम तीच खरे मनक्या छ। कोणाच, कोणाच? एक आरश्या, हा। एक छेंडी। उदे। खोटो बोलेनी। बोलेनी, बोलेनी। आरश्या मुंडा हुबर जो। हुबर जो। कतराई पावडर लगा। हा, कतराई क्रीम लगा। कतरा काळो जो कोण केना कच। केना रे वो? दुसरो? हा। कते लगू चाल। चाल, चाल। छेंडी तार साथ छोडेनी। छोडेनी, छोडेनी। मरगो तो तार साथ छोडेच। हो, ते ताणी तार सोबत रचू। दी मनक्या खरेच। हा बा। नी तो म रातेन केना को। काय? दुनिया में कितना गम है। वाह। मेरा गम कितना कम है। शाबाश। लोगों का गम देखा तो। हा बा। मैं अपना गम भूल गया। भूल गया। मोहम्मद आजीजी गाना काढन चलगो। उदे। ओन कोटी कोटी प्रणाम छ बाबू। हा ने। नी तो। हा। काई काई मनक्या कन 1.5 एकर जमी छ। छ, छ, छ। देवेन दोष दचू। हा। काई भगवान 7-8 एकर जमी जर दे देस नी। हा तो। हा, हा, हा। 1.5 लाख रुपयार गाडी लाय वाटू कर। उदे। पण हानू वाटच मनक्या ना। हा ने। मनी हानूच वाटो। हा? 1.5 एकर जमीन भाव को। उदे। 7-8 एकर दे देस तो भयानक डेअरिंग नी वाट। हा। अजी नवे कपडा शिलाय वाटू बा। हा नी। हानू वाटच मनक्या। उदे। पण वो दे ना। हा? भंजन गो मा। गो, गो। वाटेती जारो। हा। एक माटी छ। काय? गळे माई बादला नाक मेलो। उदे। दोई हात छे वर। हा। येती मोठो गरीब छेनी मको। छेनी, छेनी। येती मोठो गरीब छ काई कोई? छेनी। जेन हात फक्त करोडपती मनक्या छ। हाव। आणि जेन दोई हात छेनी। छेनी, ओरावडा भिकारी कोई छेनी। ओरावडा गरीब देशेम छेई रा। हा, हा, हा। मिठे मिठे गोबलिया। घर छोडे दार छोडे होली रे देवानी। राम फुटे छाती माई गोली। बोला, बोला, बोल। हस, हस, फाशी, फाशी। घर छोडे दार छोडे होळी रे दहवाळी। बोल, बोल। फुटे पर बाम फुटे छाती माई गोळी। वा, वा। हास हासन फाशी चढ गे रे। कई वडगे, कई डगर गे रे। कई वडगे, कई डगर गे। बरोबर। देशे सारू मरण चल गे। चले गे वो। लोई देरण चले गे। हा। हे भारत भूमी पर 195 देश। हा। महाराज, बरोबर छ काई? जाधव साहेब, भारत देशे पर्या 195 देश काई कोनी? काई लक्षाम छेनी? हो? हा। हा? मार अंदाजेती समजा। हा, हा, हा। हा, जो पर लोक शाळा शिकवचू म। हा, बरोबर छ। हा, गलती वी तो म विचारूचू म। हा, हा। तुझं मोठपणे म छाती हात लगायो। हा नी। 195 देश वाक्य। बरोबर। लोक कहते, "बाबा, तो कत लोक शाळा शिकव के?" खरं विचारूचू। मारा अंदाजे 195 देश। हा। सात समुंदर। हा। सात समुंदर छ। अच्छा, अच्छा, अच्छा। ओर माईती फक्त येन भारत माता केना के? के, के। कहा के? का? असे वीर जन्मेन आये जात। हा, नी रे। कोनी काई? हा। कारण नाम रेगो भारत माता। हा, म्हणजे बाकीरेन भारत माता केयनी। केयनी। असे वीर जन्मेन आये छ। आय, आय। देशे सारू मरन चलगे। हा, नी रे। एर सारू लोई रेडन चलगे। चलेगे रे। केर सारू? हा, वा। तमार हमार सारू लोई रेडन चलगे। बरोबर। नी तर रातेन हम ब्रह्मदेवेर, विष्णुदेवेर भक्कम बोले देर। खूब बोले। ये केरी सारू मरन कोनी के बेटा? हा? निका बाई मनक्या सारू मरगे हो। उदे। हा, बरोबर छ। निका बाई मनक्या सारू मरगे हो। हा, नी रे। नी तो, हा? राम आंगेरो भविष्य देखेवाळो मनक्या रा। रा, रा। डायरेक्ट हानू, हानू आकी मिचेरन सीतान वटार लायर रावण। हा, नी, देख, वोन कळ जान। एक सीता सारू से वांदेर मरा नाको हूँ। उदे। कारण काई मोठपण करे ते। हा, नी रे। मिठे मिठे गोबर। मिठे मिठे गोबर। घर छोडे, दार छोडे, होडी रथवारी। फुटे परदाम, फुटे छाती माई गोळी। हस, हस, फाशी, फाशी। घर छोडे, दार छोडे, होळी दिवाळी। वा, वा, वा। फुटे परबाम, फुटे छाती माई गोळी। गोळी। आज हम छेंडी माई छा, हा। पण हमार सारू कोईतरी तडकेम तपरोच होता। तपरोच, तपरोच। हम छेंडी बेटे देर। हा। पण हमार सारू, ये देशे सारू बावडरे पर्या कोईतरी जवान छ। छेनी, छेनी। आके माई तेल घालन जागरो छु। बरोबर। कारण तोनन मन छेनीर नींद साथ। हा, म्हणे। कोनी काई रे? हा, बा। तू छेंडी बेटो छी। शाबास। पण तार सारू रेगिस्तानेम कोईतरी तपरोच होता। तपरोच। कोनी काई? हा। देशे सारू मरगे ओर बदल भजन बोले हम। हा। केरी तरी जीवनेम कामी आयो। हा, म्हणे, हा, म्हणे। जवान मनक्या चलेगो जीवतो। चलेगो। पण परती होटो जीवतो आय केन गॅरंटी छे हो। छेनी, छेनी। कोनी काई रे? हा, बा। छाती माई गोळी लेले रे छ। हा, म्हणे रे। परती उंदूर लासारी छन जवान बाई मनक्यान विधवा कर जा रे छो। कर रे छ, कर रे छ। जेर बदल भजन बोले हम। हावने, हावने। नी तो भक्कम भजन आवच हमने। खूब, खूब। दुसरो काई छेनी। छेनी। केरी तरी सारू आंकीम पाणी आवच। एवढी जीवतो चलेगो रे भडावो। हा, हा, हा। नवीन नवीन वाया वेगो उंदुरो। हा, करतानी ये चालू भजने विषय बदल। डोंगरगाव उत्तम जाधव, ओतेरो सरपंच, ओतेरे सामुती 101 रुपयार बहुमान। हा, धन्यवाद। हा। आंगेर विषय सुरुवात। सुरुवात। कारण, हा। ओ होटो जीवतो आय केन गॅरंटी छे उंदुर। छेनी, छेनी। तमार हमार सारू जीव देना के वो। हा, नी रे। नी तो, हा। वेळ प्रसंग मुंड्यांग घण खराब जबाबो। अच्छा, अच्छा, अच्छा। वेळ प्रसंग मुंड्यांग घण खराब छ। मुंड्यांग भयानक खराब आरी छ। हा, बा। विराट राम जाधव, अरे, आवळो गारोडी, गारगोटी, अरे समदी, हा। 21 रुपया देणगी आवच, धन्यवाद, धन्यवाद। चालू। राजा रंक चलेगे ना, चलेगे फकीरा। राजा रंक चलेगे ना, चलेगे फकीरा। सोने माने मोतेरी लागी फिकिरा। हस हस नगर हा। गरीब मनक्या छु, डॉक्टर मनक्या छु, पगार छोन। उदे। मन काई छे बा? छेनी, छेनी। डोळे, डोळे कर्ज मी आवळ मनक्या छु। हा, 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 हा। झाडाने केरो छे, साशीन दे दियो तो। उदे। खरं? हा। मिठे मिठे कोबलिया वडगे रे। काही वडगे, काही डगरगे रे। काही वडगे, काही डगरगे। हा। डगरगे आधी चलेगे। खूप चलेगे, खूप। कोनी काई रे? हा। साधू संत केन चलेगे पुनर्जन्माचा सुखरूप। हा, म्हणून हृदय पावला। भक्ती विना गेलो देवा। अधोगती। अरे देशेरो राजा रे, तेर नाम सिकंदर बादशाह रे। हा। केर राजा रे? हा, देशेरो। ए देशेरो राजा रे, तेर नाम सिकंदर बादशाह छ। बरोबर। पण ए समाजेन तीन वात देन चलेगो। काई? ए समाजे सारू तीन चार वाते केन चलेगो। काई को रे बा? मुट्ठी बांध के आया था जगत में। हाथ पसारो जाएगा। सुनता कबीरा क्या कहे, जागो जगो मुरार। वाह, वाह, वाह। एक दिन तो है रे सोवना। हाँ, लंबे हाथ पसार। लंबे पाव पसार। वाह, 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 वाह। कोनी काई? हा, बरं, हा, बरं। ती तो काई छे ता? छेनी, छेनी। आवगे तर शेजवेन बोला और काही विषय छेनी समजा। हा। कहा? हा। शेवटी आज तो एक गामेर छा, गामे माई छा, हा। पण सवार कधीतरी भळेवाळ छा हम। भळेवाळ। हम सवार कधीतरी भळेवाळ छा। हावनी, हावनी। आज हेच गामे सारू छेनी, एकच कार्यक्रम सारू असो काही छेनी। छेनी, छेनी। पण शेवटी हावनी। हा समाजेर गावण्या छा। हा, एक लोईर छा। हा। हाव रा। कारण माणिक महाराज कोईतरी महाराज भजन बोल मेलो छ। बोल मेलो छ। गायेवाळो कवी बणजारा। वा, वा, वा। सेरो लोई जगातो रेस। हा, वा। गोरून शिकवाडी देस। देस। शिकवाडी देस हरिचंद मनक्या छेनी यार। हावनी। पण काहीतरी भगवान गुण दे मेलो छ। हाव रा। येन फक्त कामी लगावा। लगावा, लगावा। दुसरो काही छेनी। छेनी। शेवटेरी राम राम बंजोरा। करी री राम राम। शेवटेरी राम रामी बंजोरा। हे करी री राम रामी रे, शेवटेरी राम रामी बंजोरा। डबल गारगोटी खितांडे माय आय केन गॅरंटी छेनी। छेनी रा। जर जीवाळे केन तरी मनेती दुखा देविया। हा। तो येर बदल हम माफी मांगा छा। हा बा। कारण भजन को शेवटेरी राम रामी बंजारा। शेवटेरी राम रामी रा। आखरी राम रामी रा। हा बा। शेवटेरी राम रामी बंजारा। कारण हा। कितीतरी कामे माई विया। विया, विया, विया। तू बोल। हा। काय वेन। जगद्गुरु सेवालाल महाराज की। जय।